जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका कृपे सागोरा सोडून दारा आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका कृपे सागोरा आराधन तुका ये सोडून दारा आराधन तुका Undia ropar duli ponasai Ribi tuzomog amkhadita Undia ropar duli ponasai Ribi tuzomog amkhawasai Kurpen tu amkha netonasai Povi sanga tuzo divonasa Undia rupar turi ponasa Tuzo mo mandunasa Tu amta divonasa हर एक मेटां देखून भावार्थाची मेटां त्या जेजू संग आतां एक जावची मेटा त्या एकपणान जियोवची मेटा आनी तेंचं एकपण बघूंक आतां आमी ह्या साक्रामेंताच्या सांगाता आमचे दिश्ट खंचून दिंबेर वा बसून आमी हांगासर आसा आमचें मागणें जावं दी आज जेजू म्हाका तुजे सांगाता एक कर तुमची जाप जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर म्हज्या जिणयेन कश्ट येताना जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर म्हज्या जिवितांत संतोष येता आसतना जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर म्हज्या जिणयेन निराशा उदेताना जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर जेजू म्हज्या भुरग्यांनी वाट चुकून गेल्ल्या त्या वेळा जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर आवय बापय जावन हांवेंच बरी वाट सांडल्या त्या वेळा जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर आमचें कुटुंबाचें मागणें करच्या वेळा जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर येवकरिस्ताचें बलिदान हांवें भेटयता आसतना जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर म्हज्या जिणयेन निराशा देवन म्हाका वाटच दिसनातल्या त्या वेळा जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर हांवें आराधन करच्या वेळा जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर हांवें रेतिरेंक वेच्या संदर्भार जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर हांवें वैयक्तीक मागणें करता आसतना जेजू तुजे सांगाता म्हाका एक कर तर जेजू सांगाता खंयच्या रितीन तुका एक जावंक आसा जावं परत तूं एक मोतींत इरादो घेवन आज आयलाय कसलो एक उपकार जायचे पयले माग जेजू म्हाका तुजे सांगाता एक कर तें पयलें आसा जें आमच्या जिवितान बिफोर आस्किंग एनीथींग गॉड युनायट मी
देवा तुझ्या संगता म्हाका एक कर. मौनपणान थोडो वेळ जेजू संगता एक जावंक तूं माग. तुजी दिश्ट तिच आसूं दी जेजू संगता एक जावची. सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकाळ मर्यादान जन्मलो पाच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुंजवी करून येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता भक्तांचे भोगसणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायच्या सकाळी भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले. आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and stay for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and stay for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and stay for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. पानी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा. आणि आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून जेजू हांगा आसता जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरजो तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून सौताकड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाल्या जाणकार शांती समाधान बेसांव आशिर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा. जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कश्या पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर. पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कश्या पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर. पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर. पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर. पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर. पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर. पश्या मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर. कडेन कश्या पश्या मारिफा
आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीकपणा मोगाला जेजू आमचे येस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक भिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळ्या युवा जाणां ते दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ तू दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. जेजूच्या कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकून कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकून जेजूच्या कर. कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकून कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकून कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकून जेजूच्या कर. कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकून जेजूच्या कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकून जेजूच्या कर. कडेन कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकून कडेन कर. कशा पशा हमारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकून कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुंडली रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीकपणा एक सणाच्या दिसा डिफरंटली एबल्ड अपांग जावन आसच्या भुरग्यां पासत संपूर आमकां जायत्यो पिडा आसात मोतीचें समाधान ना जायत्यो संगती आसा आतां सौम्या सांगाता एक जावन मागया जेजूचे आशीर्वाद घेवया येदा व्हडा सक्रामेंत प्रार्थुच्या ये देवा वेची सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुज्या चडवणेचो फळ सदांत आमचे थंय आमी बगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना